أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले साण जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। اقترب للناس حسابهم وهم في غفلة معرضون माण्हुनि जे हिसाब किताब जो वक़्तु अची वेझो थियो आहे ऐं हू आहिनि जो गफ़लत में पइजी मुंहुं मोड़ियो वेठा आहिनि। ما يأتيهم من ذكر من ربهم محدث إلا استمعوه وهم يلعبون لاهية قلوبهم وأسروا النجوى الذين ظلموا هل هذا إلا بشر مثلكم أفتأتون السحر وأنتم تبصرون वटिन जेका बि का नई नसीहत संदन रब वटां अचे थी त उनखे ॿुधंदे खेल तमाशे में रुधल रहनि था। दिल त ॿियनि ई शुगलनि में लॻल अथनि ऐं ज़ालिम पाण में सुसपुस कनि था त हीउ त तव्हां जहिड़ो ई हिकु बशर आहे। पोइ भला तव्हां ॾिसी वाइसी जादूअ जे फंद में फासी वेंदव छा? قال ربي يعلم القول في السماء والأرض وهو السميع العليم रसूल चयुनि मुंहिंजो रब त हर ॻाल्हि खे इहा खणी आसमान में कई वञे तोड़े ज़मीन में ॼाणे थो। हू त सभु कुझु ॿुधंदड़ ऐं ॼाणंदड़ आहे। بل قالوا أضغاث أحلام بل افتراه بل هو شاعر فليأتنا بآية كما أرسل الأولون ما آمنت قبلهم من قرية أهلكناها أفهم يؤمنون हू चवनि था इहे त अजाया ख्वाब आहिनि, न न इहे संदसि पंहिंजूं घड़ियल ॻाल्हियूं आहिनि, बल्कि हू त शाइर आहे। न त भला आणे का निशानी जीअं पुराणे ज़माने जा रसूल निशानियुनि सां गॾु मोकिलिया विया हुआ। जॾहिं त उन्हनि खां अॻूणीअ कंहिं बि आबादीअ जंहिंखे असां तबाह कयो हो ईमान कोन आंदो हो, त छा हाणे ही ईमान आणींदा? وما أرسلنا قبلك إلا رجالا نوحي إليهم فاسألوا أهل الذكر إن كنتم لا تعلمون ऐं ऐ नबी तोखां अॻु बि असां इंसाननि खे रसूल बणाए मोकिलियो हो जिन ते असां वही कंदा हुआसीं। पुछी ॾिसो अहले किताब खां जेकॾहिं तव्हांखे पाण खे ख़बर न आहे। وما جعلناهم جسدا لا يأكلون الطعام وما كانوا خالدين उन्हनि खे बि असां को अहिड़ो जिस्म न ॾिनो हो जो हू न खाईंदा हुजनि ऐं न वरी को हू सदाईं जीअण वारा हुआ। ثم صدقناهم الوعد فأنجيناهم ومن نشاء وأهلكنا المسرفين वरी ॾिसो त नेठि हली असां उन्हनि सां पंहिंजा वादा बि पाड़िया ऐं उन्हनि खे ऐं जंहिंखे बि घुरियोसूं बचाए वरितो ऐं हद खां लॻंदड़नि खे बर्बाद कयोसूं। لقد أنزلنا إليكم كتابا فيه ذكركم أفلا تعقلون ऐं इंसानो असां तव्हां ॾांहुं हिकु अहिड़ो किताब मोकिलियो आहे जंहिंमें तव्हां लाइ सम्झाणी आहे, पोइ भला छो नथा सम्झो। وكم قصمنا من قرية كانت ظالمة وأنشأنا بعدها قوما آخرين فلما أحسوا بأسنا إذا هم منها يركضون
لا تركضوا وارجعوا إلى ما أترفتم فيه ومساكنكم لعلكم تسألون. केतिरियूं ई ज़ालिम वसंदियूं हुयूं जिन खे असां बर्बाद करे छॾियो ऐं खावन पोइ कंहिं ॿिए क़ौम खे पैदा कयो. जॾहिं खेनि असांजो अज़ाब महसूस थियो त वठी भॼण लॻा. भॼूं न, मोटी वञो पंहिंजनि मागनि ऐं ऐश जे सामाननि ॾांहुं जिन में आसूदा हो. त मन तव्हां खां पुछागा छा थिए. قالوا يا ويلنا إنا كنا ظالمين فما زالت تلك دعواهم حتى جعلناهم حصيدا خامدين. चवण लॻा असां लाइ वॾी ख़राबी आहे, बेशक असां गुनाहगार हुआसूं ऐं उहे ईअं बाकारींदा रहिया एसी ताईं जो असां खेनि लुणियल ॿार ऐं विसामियल रख बणाए छॾियो. وما خلقنا السماء والأرض وما بينهما لاعبين لو أردنا أن نتخذ لهوا لاتخذناه من لدنا إن كنا فاعلين. असां हिन आसमान ऐं ज़मीन खे ऐं जेकी मजन आहे रांद रूंद तौर न बणायो आहे. जेकॾहिं असां ईअं ई को रांदीको बणाइण चाहियूं हा ऐं इहो ई कमु असांखे खणी करणो हुजे हा त पाण वटां ई बणाए छॾियूं हा. بل نقذف بالحق على الباطل فيدمغه فإذا هو زاهق ولكم الويل مما تصفون. मगर असां त बातिल ते हक़ खे हणंदा आहियूं जेको उन जो मथो फाड़े छॾींदो आहे ऐं पोइ उहो उते जो उते मिटिजी वेंदो आहे ऐं तव्हांजे लाइ तबाही आहे उन्हनि ॻाल्हियुनि जे करे जेकी तव्हां ठाहियो था. وله من في السماوات والأرض ومن عنده لا يستكبرون عن عبادته ولا يستحسرون يسبحون الليل والنهار لا يفترون. आसमाननि तोड़े ज़मीन में जा बि मख़लूक आहे अल्लाह जी आहे ऐं जेकी वटिस आहिनि उहे नकी पाण खे वॾो भाईंदे संदसि इबादत खां कंदु कढाइनि था ऐं न वरी को थकिजनि था. राति ॾींहुं संदसि तस्बीह कंदा रहनि था ऐं साही नथा पटीनि. أم اتخذوا آلهة من الأرض هم ينشرون. छा आहिनि संदन बणायल ज़मीन वारा माबूद अहिड़ा जो उथारे खड़ो कनि. لو كان فيهما آلهة إلا الله لفسدتا فسبحان الله رب العرش عما يصفون. जेकॾहिं आसमान ऐं ज़मीन में हिकिड़े अल्लाह खां सवाइ ॿिया बि के माबूद हुजनि हा त ॿिन्ही जो चरखो ऊंधो थी पवे हा. पोइ पाक आहे अल्लाह अर्श जो मालिक उन्हनि ॻाल्हियुनि खां जेकी उहे पिया था ठाहिनि. لا يسأل عما يفعل وهم يسألون. हू पंहिंजे कमनि बाबति जवाबदार नाहे ऐं हिननि सभिनी खां पुछाणो थींदो. أم اتخذوا من دونه آلهة قل هاتوا برهانكم هذا ذكر من معي وذكر من قبلي بل أكثرهم لا يعلمون الحق فهم معرضون. छा उनखे छॾे उन्हनि ॿिया माबूद बणाया आहिनि. ऐं नबी चवीन त भला आणियो पंहिंजो को दलील. हीउ किताब बि आॾो अथव जेको मुंहिंजे दौर जे माण्हुनि लाइ नसीहत आहे ऐं उहे किताब बि मौजूद अथव जिन में मूंखां अॻु थी गुज़िरियल माण्हुनि लाइ नसीहत हुई पर उन्हनि मां अक्सर माण्हू हक़ीक़त खां अणॼाण आहिनि तंहिं करे मुंहुं मोड़े छॾियो अथनि. وما أرسلنا من قبلك من رسول إلا نوحي
إليه أنه لا إله إلا أنا فاعبدون असां तोखां अॻु जेको बि रसूल पे मोकिलियो आहे तंहिंखे इहो ई पे वही कयो आहे त मूंखां सवाइ ॿियो को बि माबूद कोन्हे तंहिं करे तव्हां मुंहिंजी ई इबादत करियो وقالوا اتخذ الرحمن ولدا سبحانه بل عباد مكرمون لا يسبقونه بالقول وهم بأمره يعملون चवनि था त रहमान जो बि औलाद आहे अल्लाह त पाक आहे उहे त बाना आहिनि जिन खे इज़त ॾिनी वई आहे उहे संदसि दरबार में ॻाल्हाइण में खांसि अगराई न कंदा आहिनि ऐं बसि संदसि हुकुम ते ई पिया हलंदा आहिनि يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يشفعون إلا لمن ارتضى وهم من خشيته مشفقون जेकी कुझु संदन साम्हूं आहे उन खे बि हू ॼाणे थो त जेकी संदन अखियुनि खां परे आहे उन खां बि वाक़िफ़ आहे उहे कंहिंजी बि सिफारिश न कंदा आहिनि सवाइ उन जे जंहिं जे हक़ में सिफारिश ॿुधण ते अल्लाह राज़ी हुजे ऐं हू खांसि ॾकंदा रहनि था ومن يقل منهم إني إله من دونه فذلك نجزيه جهنم كذلك نجزي الظالمين उन्हनि मां जेको चवे त अल्लाह खां सवाइ मां बि माबूद आहियां त उनखे असां जहन्नुम जी सज़ा ॾींदासूं असां वटि ज़ालिमनि जो इहो ई बदिलो आहे أولم ير الذين كفروا أن السماوات والأرض كانتا رتقا ففتقناهما وجعلنا من الماء كل شيء حي أفلا يؤمنون छा उहे माण्हू जिन इनकार करे छॾियो आहे वीचार नथा कनि त इहे आसमान ऐं ज़मीन सभु पाण में मिलियल हुआ पोइ असां खेनि धार कयो ऐं पाणीअ मंझां हर जीअरीअ शइ खे उपायोसूं छा पोइ अञा बि ईमान नथा आणीनि وجعلنا في الأرض رواسي أن تميد بهم وجعلنا فيها فجاجا سبلا لعلهم يهتدون ऐं असां ज़मीन में जबल खोड़ियासूं त उहा उन्हनि सूधी लुॾंदी लमंदी न रहे ऐं उन में कुशादा रस्ता बणायासूं त मन उहे पंहिंजो दॻु लही सघनि وجعلنا السماء سقفا محفوظا وهم عن آياتها معرضون ऐं असां आसमान खे हिकु महफ़ूज़ कयल छत बणायोसूं मगर उहे त काइनात जे इन्हनि निशानियुनि ॾे को ध्यानु ई नथा ॾियनि وهو الذي خلق الليل والنهار والشمس والقمر كل في فلك يسبحون ऐं इहो अल्लाह ई आहे जंहिं राति ऐं ॾींहं बणाया ऐं सिज ऐं चंड पैदा कयाई सभई पिया था हिकु मदार में तरंदा वतनि وما جعلنا لبشر من قبلك الخلد أفإن مت فهم الخالدون ऐं ऐं नबी लाफानी ज़िंदगी त असां तोखां अॻुवाट बि कंहिं इंसान लाइ न रखी हुई तूं मरी वएं त छा उहे माण्हू हमेशह जियारा रहंदा كل نفس ذائقة الموت ونبلوكم بالشر والخير فتنة وإلينا ترجعون हर साह वारे खे मौत जो मज़ो चखणो आहे ऐं असां ख़राब ऐं सुठियुनि हालतुनि वसीले पिया था तव्हां खे आज़माईंदा रहूं नेठि तव्हां खे असां ॾांहुं ई मोटणो आहे وإذا رآك الذين كفروا إن يتخذونك إلا هزوا أهذا الذي يذكر آلهتكم
أهذا الذي يذكر آلهتكم وهم بذكر الرحمن هم كافرون उहे हक़ जा मुनकर जॾहिं तोखे ॾिसनि था त वठी था तो ते ठठोलियूं कनि चवनि था छा ही आहे उहो माण्हू जेको तव्हांजे माबूदनि जी पचार थो करे ऐं पाण वरी रहमान जे ज़िक्र खां इनकारी आहिनि خلق الإنسان من عجل سأريكم آياتي فلا تستعجلون इंसान जल्दबाज़ आहे इजो तो तव्हांखे पंहिंजूं निशानियूं ॾेखारियां मूंसां तकड़ न करियो ويقولون متى هذا الوعد إن كنتم صادقين उहे चवनि था त आख़िर उहो दड़को पूरो कॾहिं थींदो जेकॾहिं तव्हां सचा आहियो لو يعلم الذين كفروا حين لا يكفون عن وجوههم النار ولا عن ظهورهم لو يعلم الذين كفروا حين لا يكفون عن وجوههم النار ولا عن ظهورهم ولا هم ينصرون जेकर उन्हनि काफ़रनि खे उहो वक़्तु सुझे हा जॾहिं जो उहे न की पंहिंजा मुंहं बाहि खां बचाए सघंदा ऐं न पंहिंजूं पुठियूं ऐं न खेनि किथां का मदद ई मिलंदी بل تأتيهم بغتة فتبهتهم فلا يستطيعون ردها ولا هم ينظرون उहा त ओचितो ईंदनि ऐं खेनि अहिड़ो त बदहवास करे छॾींदी जो न की उनखे टारे सघंदा ऐं न वरी को घड़ीअ पलक जी का मोहलत ई मिली सघंदनि ولقد استهزئ برسل من قبلك فحاق بالذين سخروا منهم ما كانوا به يستهزئون रसूलनि ते ठठोलियूं तोखां अॻु बि थींदियूं हुयूं पर पोइ ठठोलियूं कंदड़ उन ई ॻाल्हि जी ॿेकड़ में अची विया जंहिं ते चथरूं कंदा हुआ قل من يكلؤكم بالليل والنهار من الرحمن بل هم عن ذكر ربهم معرضون ऐं नबी चवीन त केरु अथव जेको राति तोड़े ॾींहं जो तव्हांखे रहमान खां बचाईंदो पर असुल ॻाल्हि इहा आहे त ही पंहिंजे रब जी नसीहत खां मुंहुं मोड़ियो वेठा आहिनि أم لهم آلهة تمنعهم من دوننا لا يستطيعون نصر أنفسهم ولا هم منا يصحبون छा भला संदन के अहिड़ा मबूद आहिनि जेके असांजे मुक़ाबले में खेनि बचाइनि हू त न की पाण पंहिंजी का मदद था करे सघनि ऐं न वरी असां खां ॿियो को खेनि बचाए सघंदो بل متعنا هؤلاء وآباءهم حتى طال عليهم العمر أفلا يرون أنا نأتي الأرض ننقصها من أطرافها أفهم الغالبون असुल ॻाल्हि इहा आहे त उन्हनि माण्हुनि खे ऐं संदन अबनि ॾाॾनि खे असां ज़िंदगीअ जो माल मताव ॾींदा वियासूं तां जो खेनि के ॾींहं पइजी विया पोइ भला नथा ॾिसनि छा त असां ज़मीन खे संदसि पासनि खां सोढ़ो कंदा पिया अचूं त पोइ छा उहे ज़ोर थी वेंदा قل إنما أنذركم بالوحي ولا يسمع الصم الدعاء إذا ما ينذرون चवीन मां त वहीअ जे बुनियाद ते तव्हांखे ख़बरदार थो करियां पर ॿोड़ा त सॾ ॿुधंदा ई न आहिनि जॾहिं बि खेनि ख़बरदार कयो वञे ولئن مستهم نفحة من عذاب ربك ليقولن يا ويلنا إنا
ظالمين ऐं जेकॾहिं तुंहिंजे रब जे अज़ाब जी बाफ़ बि उन्हनि खे पहुचे त हू त दाह निकिरी वञनि त हाय असांजो निभाग बेशक असां ज़ालिम हुआसूं ونضع الموازين القسط ليوم القيامة فلا تظلم نفس شيئا وإن كان مثقال حبة من خردل أتينا بها وكفى بنا حاسبين क़यामत जे ॾींहुं असां बिल्कुलु सही तोरण वारियूं ताराज़ियूं रखंदासूं पोइ कंहिं ते बि को ज़र्रे बराबर ज़ुल्म न थींदो जंहिं सरह जे दाणे बराबर बि का कमाई कई हूंदी त उहा बि असां आणे मौजूद कंदासूं ऐं हिसाब किताब करण लाइ असां काफ़ी आहियूं ولقد آتينا موسى وهارون الفرقان وضياء وذكرا للمتقين الذين يخشون ربهم بالغيب وهم من الساعة مشفقون अॻे असां मूसा ऐं हारून खे फुरक़ान ऐं रोशनी ऐं ज़िक्र अता करे चुका आहियूं उन्हनि मुतक़ी माण्हुनि जे भले लाइ जेकी पंहिंजे रब खां बिना खेस ॾिसण जे ई पिया रिॼंदा आहिनि ऐं जेकी उन जी घड़ीअ खां पिया ॾकंदा आहिनि وهذا ذكر مبارك أنزلناه أفأنتم له منكرون ऐं हाणे हीउ बरकत भरियो ज़िक्र असां नाज़िल कयो आहे छा पोइ तव्हां उनखे क़बूल करण खां इनकारी आहियो ولقد آتينا إبراهيم رشده من قبل وكنا به عالمين इन खां बि अॻु असां इब्राहिम खे संदसि सची सम्झ अता कई हुई ऐं असां त खेसि चङी तरह पे सुञातो إذ قال لأبيه وقومه ما هذه التماثيل التي أنتم لها عاكفون याद कर जॾहिं हुन पंहिंजे पीउ ऐं पंहिंजी क़ौम खे चयो हो त ही कहिड़ियूं मूर्तियूं आहिनि जिन सां तव्हां दिलि लॻायो वेठा आहियो قالوا وجدنا آباءنا لها عابدين उन्हनि जवाब ॾिनो असां पंहिंजनि अबनि ॾाॾनि खे इन्हनि जी इबादत कंदे ॾिठो आहे قال لقد كنتم أنتم وآباؤكم في ضلال مبين हुन चयनि तव्हां बि गुमराह आहियो ऐं तव्हांजा अब्बा ॾाॾा बि पधरीअ गुमराही में पियल हुआ قالوا أجئتنا بالحق أم أنت من اللاعبين हुननि चयो तूं सच थो चवीं या भोग थो करीं قال بل ربكم رب السماوات والأرض الذي فطرهن وأنا على ذلكم من الشاهدين وتالله لأكيدن أصنامكم بعد أن تولوا مدبرين हुन जवाब ॾिनुनि न बल्कि हक़ीक़त में तव्हांजो रब त उहो ई आहे जेको आसमाननि ऐं ज़मीन जो रब आहे जंहिं खेनि पैदा कयो आहे मां इन ॻाल्हि जी तव्हांजे साम्हूं शाहिदी ॾियां थो ऐं अल्लाह जो कसम मां तव्हांजे पुठी ॾियण खां बाद तव्हांजे बुतनि जो इलाज कंदुसि فجعلهم جذاذا إلا كبيرا لهم لعلهم إليه يرجعون त पोइ हुन खेनि भञी भोरा करे छॾियो बाक़ी संदन वॾे खे सो छॾे ॾिनाई त जीअं शायदि उन ॾांहुं रुख़ कनि قالوا من فعل هذا بآلهتنا إنه لمن الظالمين चवण लॻा असांजे माबूदनि जो अहिड़ो हाल कंहिं कयो आहे उहो त को ॾाढो ज़ालिम आहे قالوا سمعنا فتى يذكرهم يقال له إبراهيم
असां हिकिड़े नौजवान खे उन्हनि बाबति ॻाल्हाईंदे ॿुधो हो जंहिंजो नालो इब्राहिम आहे। قالوا فأتوا به على أعين الناس لعلهم يشهدون उन्हनि चयो त पकड़े अचोसि उनखे सभिनी माण्हुनि जे रूबरू त भले ॾिसनि। قالوا أأنت فعلت هذا بآلهتنا يا إبراهيم पुछियाऊंसि ॿुधाए इब्राहिम असांजे माबूदनि सां अहिड़ी हरकत तो कई आहे? قال بل فعله كبيرهم هذا فاسألوهم إن كانوا ينطقون जवाब ॾिनई बल्कि इहो कमु त उन्हनि जे उन ई वॾे कयो आहे, पुछी ॾिसोनि जेकॾहिं ॻाल्हाईंदा आहिनि। فرجعوا إلى أنفسهم فقالوا إنكم أنتم الظالمون ثم نكسوا على رؤوسهم لقد علمت ما هؤلاء ينطقون इहो ॿुधी उहे माण्हू पंहिंजे ज़मीर ॾांहुं वरिया, चवण लॻा हक़ीक़त में त ज़ालिम तव्हां ई आहियो। पोइ शर्म खां कंध झुकाए चयाऊं तोखे त ख़बर आहे त इहे कोन ॻाल्हाईंदा आहिनि। قال أفتعبدون من دون الله ما لا ينفعكم شيئا ولا يضركم أف لكم ولما تعبدون من دون الله أفلا تعقلون इब्राहिम चयुनि पोइ छा तव्हां अल्लाह खे छॾे उन्हनि खे था पूॼो जेकी तव्हांखे न की को नफ़ो था रसाए सघनि ऐं न नुक़सान। हैफ़ आहे तव्हां ते बि ऐं तव्हांजे उन्हनि माबूदनि ते बि जिन जी अल्लाह खे छॾे तव्हां पिया था पूॼा कयो। अकुल अथव ई कोन छा? قالوا حرقوه وانصروا آلهتكم إن كنتم فاعلين उन्हनि चयो विझोसि बाहि में ऐं पंहिंजे माबूदनि जी मदद करियो जेकॾहिं कुझु करणो अथव। قلنا يا نار كوني بردا وسلاما على إبراهيم وأرادوا به كيدا فجعلناهم الأخسرين ونجيناه ولوطا إلى الأرض التي باركنا فيها للعالمين असां चयोसूं ऐ बाहि थधी थी वञ ऐं इब्राहिम लाइ सलामती बणिजी वञ। हुननि पे घुरियो त इब्राहिम सां का कार कनि मगर असां खेनि सख़्त टोटे में विझी छॾियो ऐं खेसि ऐं लूत खे बचाए उन ई सरज़मीन ॾांहुं कढी वियासूं जंहिंमें असां दुनिया वारनि लाइ बरकतूं रखियूं आहिनि। ووهبنا له إسحاق ويعقوب نافلة وكلا جعلنا صالحين ऐं असां खेसि इसहाक़ अता कयो ऐं वाधारो याकूब बि ऐं हर हिक खे नेक वक़्त बनायोसीं। وجعلناهم أئمة يهدون بأمرنا وأوحينا إليهم فعل الخيرات وإقام الصلاة وإيتاء الزكاة وكانوا لنا عابدين ऐं असां खेनि अॻवान बणायो जेकी असांजे हुकुम हेठि पिया हिदायत कंदा हुआ ऐं असां खेनि वहीअ जे वसीले नेक कमनि करण ऐं निमाज़ क़ाइम करण ऐं ज़कात ॾियण जी हिदायत कई ऐं हू असांजी इबादत कंदड़ हुआ। ولوطا آتيناه حكما وعلما ونجيناه من القرية التي كانت تعمل الخبائث إنهم كانوا قوم سوء فاسقين
ऐं लूत खे असां फ़ैसिले करण जी सलाहियत ऐं इल्मु ॾिनो ऐं खेसि उन जे ॻोठ मां बचाए ॿाहिरि कढियोसूं जंहिंजा रहाकू बदकारियूं कंदा हुआ। हक़ीक़त में इहा ॾाढी बुछड़ी नाफ़रमान क़ौम हुई। وأدخلناه في رحمتنا إنه من الصالحين ऐं उनखे असां पंहिंजी रहमत में दाख़िल कयो, हू सालिह माण्हुनि मां हो। ونوحا إذ نادى من قبل فاستجبنا له فنجيناه وأهله من الكرب العظيم ونصرناه من القوم الذين كذبوا بآياتنا إنهم كانوا قوم سوء فأغرقناهم أجمعين ऐं नूह खे बि इहा ई नेमत ॾिनी हुई। यादि करियो जॾहिं उन्हनि सभिनी खां अॻु हुन असांखे सॾियो हो, पोइ असां संदसि दुआ क़बूल कई ऐं खेसि ऐं संदसि घर वारनि खे वॾी तकलीफ़ मां कढियोसूं ऐं उन क़ौम जे मुक़ाबले में संदसि मदद कई जंहिं असांजे आयतुनि खे कूड़ो सॾियो हो। हू ॾाढा बुछड़ा माण्हू हुआ। पोइ असां सभिनी खे ॿोड़े छॾियो। وداود وسليمان إذ يحكمان في الحرث إذ نفشت فيه غنم القوم وكنا لحكمهم شاهدين ऐं उन जी नेमत सां असां दाऊद ऐं सुलेमान खे बि नवाज़ियो हो। यादि करियो उहो वक़्तु जॾहिं हू ॿई ॿनीअ जे बारे में फ़ैसिलो करे रहिया हुआ, जंहिंमें राति जे वक़्तु ॿियनि माण्हुनि जूं ॿकरियूं अची पयूं हुयूं ऐं असां संदसि फ़ैसिले खे पाण ई पे ॾिठो। ففهمناها سليمان وكلا آتينا حكما وعلما وسخرنا مع داود الجبال يسبحن والطير وكنا فاعلين उन्हीअ वक़्तु असां सुलेमान खे सही फ़ैसिले ते पहुचण जी सम्झ ॾिनी। तोणे जो फ़ैसिले जी सलाहियत ऐं इल्मु त असां ॿिन्ही खे अता कयो हो। दाऊद सां गॾु असां जबलनि ऐं पखियुनि खे बि ताबे बणायो हुयो जो हू तस्बीह कंदा हुया। इहो कमु करण वारा असां ई हुआसीं। وعلمناه صنعة لبوس لكم لتحصنكم من بأسكم فهل أنتم شاكرون ऐं असां खेसि तव्हांजे फ़ाइदे लाइ ज़रहूं ठाहिण जी कारीगरी सेखारी हुई त जीअं उहा तव्हांजो हिक ॿिए जे मारण खां बचाव करे। पोइ छा तव्हां शुक्रानो अदा कंदड़ आहियो؟ ولسليمان الريح عاصفة تجري بأمره إلى الأرض التي باركنا فيها وكنا بكل شيء عالمين ऐं सुलेमान लाइ असां तिखी हवा खे ताबे कयो हो जेका असांजे हुक्म सां उन्हीअ सरज़मीन ॾांहुं घुलंदी हुई जंहिंमें असां बरकतूं विधियूं आहिनि। असां त हर शइ खे ॼाणंदड़ हुआसीं। ومن الشياطين من يغوصون له ويعملون عملا دون ذلك وكنا لهم حافظين وأيوب إذ نادى ربه أني مسني الضر وأنت أرحم الراحمين فاستجبنا له فكشفنا ما به من ضر وآتيناه أهله ومثلهم معهم رحمة من عندنا وذكرى للعابدين ऐं शैताननि मां असां केतिराई संदसि मुतीअ बनाया हुआ जेकी हिन लाइ टुॿी हणंदा हुआ ऐं इन खां सवाइ ॿिया कम पिणु कंदा हुआ। इन्हनि सभिनी ते निगाहबान असां ई हुआसीं
ऐं इहा ई नेमत असां अयूब खे ॾिनी हुई। यादि करियो जॾहिं हुन पंहिंजे रब खे सॾियो हो त मूंखे बीमारी वकोड़े वई आहे ऐं तूं सभिनी रहम कंदड़नि खां वधीक रहम कंदड़ आहीं। असां संदसि दुआ क़बूल कई ऐं खेसि जेका तकलीफ़ हुई सा दूर कई ऐं न रुगो संदसि ॿार बचा खेसि ॾिना बल्कि उन्हनि सां गॾु ओतिरा ॿिया बि पंहिंजे ख़ासि रहमत तौर ॾिना ऐं इन करे बि त जीअं उहो इबादत कंदड़नि लाइ हिकिड़ो सबक़ थिए। وإسماعيل وإدريس وذا الكفل كل من الصابرين وأدخلناهم في رحمتنا إنهم من الصالحين ऐं इहा ई नेमत इस्माइल ऐं इदरीस ऐं ज़ुल्किफ़ल खे बि ॾिनीसूं। इहे सभई सब्र कंदड़ हुआ ऐं खेनि असां पंहिंजी रहमत में दाख़िल कयो। बेशक इहे सालिहनि मां हुआ। وذا النون إذ ذهب مغاضبا فظن أن لن نقدر عليه فنادى في الظلمات أن لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين فاستجبنا له ونجيناه من الغم وكذلك ننجي المؤمنين ऐं मच्छीअ वारे खे बि असां नवाज़ियो। यादि करियो जॾहिं हू कावड़ जी हलियो पियो हो ऐं सम्झाई पिए त असां खेसि न पुॼी सघंदासूं। नेठि हुन ऊंदाहियुनि मां पुकारियो, नाहे को माबूद सवाइ तुंहिंजे, पाक आहे तुंहिंजी ज़ात, बेशक मां ई कसूरवार होसि। तॾहिं असां संदसि दुआ क़बूल कई ऐं खेसि सख़्त तकलीफ़ खां छोटकारो ॾिनोसूं ऐं ईअं ई असां मोमिननि खे बचाए वठंदा आहियूं। وزكريا إذ نادى ربه رب لا تذرني فردا وأنت خير الوارثين فاستجبنا له ووهبنا له يحيى وأصلحنا له زوجه إنهم كانوا يسارعون في الخيرات ويدعوننا رغبا ورهبا وكانوا لنا خاشعين ऐं ज़करिया जॾहिं हिन पंहिंजे रब खे पुकारियो हो त ऐं परवरदिगार मूंखे अकेलो न छॾिजांइ ऐं भले में भलो वारिस त तूं ई आहीं। पोइ असां संदसि दुआ क़बूल कई ऐं खेसि यहया अता कयो ऐं संदसि ज़ाल खे इन लाइ ठीक बणाए छॾियो। इहे माण्हू नेकी जे कमनि में अगरा रहंदा हुआ ऐं असां में उम्मीद रखी ऐं डिॼंदे पिया पुकारींदा हुआ ऐं असांजे आॾो निवड़ियल हूंदा हुआ। والتي أحصنت فرجها فنفخنا فيها من روحنا وجعلناها وابنها آية للعالمين ऐं उहा औरत जंहिं पंहिंजी लॼ जी हिफ़ाज़त कई हुई असां मंझसि पंहिंजे रूह मां फूकियो ऐं खेसि ऐं संदसि पुट खे सारे जग लाइ निशानी बणाए छॾियो। إن هذه أمتكم أمة واحدة وأنا ربكم فاعبدون وتقطعوا أمرهم بينهم كل إلينا راجعون इहा तव्हांजी उम्मत त असुल में हिकु ई उम्मत आहे ऐं मां तव्हांजो रब आहियां, तंहिं करे तव्हां मुंहिंजी इबादत करियो। मगर उन्हनि पाण में पंहिंजे दीन खे भाङा भाङा करे छॾियो। सभिनी खे असां ॾांहुं ई मोटणो आहे। فمن يعمل من الصالحات وهو مؤمن فلا كفران لسعيه وإنا له كاتبون وحرام على قرية أهلكناها أنهم لا يرجعون पोइ जेको नेक अमल कंदो ऐं ईमान वारो हूंदो त संदसि कम जी का बि बेक़दरी न थींदी
ऐं असां इहो लिखंदा रहूं था ऐं इहो मुमकिन ई न आहे त जंहिं आबादीअ खे असां तबाह करे चुका हुजूं सा वरी मोटी अचे। حتى إذا فتحت يأجوج ومأجوج وهم من كل حدب ينسلون واقترب الوعد الحق فإذا هي شاخصة أبصار الذين كفروا يا ويلنا قد كنا في غفلة من هذا بل كنا ظالمين। तांजो जॾहिं याजूज ऐं माजूज छोड़े छॾिया वेंदा ऐं हू हर मथाईअ खां पिया निकिरी पवंदा ऐं सचे वाइदे जे पूरे थियण जो वक़्तु बि अची सणो थींदो त पोइ ओ मालिक उन्हनि माण्हुनि जूं अखियूं खुली वेंदियूं जिन कुफुर कयो हो, चवंदा हाय असांजी बदबख्ती, असां त इन्हनि ॻाल्हियुनि खां गफ़लत में पियल हुआसूं, बल्कि हक़ीक़त इहा आहे त असां ॾोहारी हुआसूं। إنكم وما تعبدون من دون الله حصب جهنم أنتم لها واردون। बिला शक तव्हां ऐं तव्हांजा उहे महबूद जिन खे तव्हां अल्लाह खे छॾे पूॼो था जहन्नुम जो ॿारण बणबा, उते ई तव्हां खे वञणो आहे। لو كان هؤلاء آلهة ما وردوها وكل فيها خالدون। जेकॾहिं उहे सचा पचा महबूद हुजनि हा त उते न वञनि हा, हाणे सभिनी खे सदाईं उन में रहणो आहे। لهم فيها زفير وهم فيها لا يسمعون। उते हू पिया दाहूं कंदा ऐं खेनि कुझु बि ॿुधण में न ईंदो। إن الذين سبقت لهم منا الحسنى أولئك عنها مبعدون لا يسمعون حسيسها وهم فيما اشتهت أنفسهم خالدون। बाक़ी जिन लाइ असांजे तरफ़ां भलाईअ जो अॻुवाट ई फ़ैसिलो थियल हूंदो से त बेशक उन खां परे रखिया वेंदा ऐं इन जो त को थोरो आवाज़ बि कोन ॿुधंदा ऐं हू सदाईं पंहिंजे दिलि घुरियुनि शयुनि जे विच में हूंदा। لا يحزنهم الفزع الأكبر وتتلقاهم الملائكة هذا يومكم الذي كنتم توعدون। इहो बेहद बदहवासी वारो वक़्तु खेनि परेशान न कंदो। होॾां मलाइक अॻिते वधी खेनि हथों हथ वठंदा जो हीउ त तव्हांजो उहो ई ॾींहुं आहे जंहिंजो तव्हां सां वाइदो कयो वेंदो हो। يوم نطوي السماء كطي السجل للكتب كما بدأنا أول خلق نعيده وعدا علينا إنا كنا فاعلين। उहो ॾींहुं जॾहिं असां आसमान खे ईअं वेढ़े रखंदासूं जीअं लिखियल पना वेढ़ोटनि में वेढ़े रखबा आहिनि। जीअं असां शुरूआत में ख़ल्क़त जोड़ी हुई ईअं ई उन खे वराए जोड़ींदासूं। इहो हिकिड़ो वाइदो आहे ऐं इहो कमु असांखे हर हाल में करणो आहे। ولقد كتبنا في الزبور من بعد الذكر أن الأرض يرثها عبادي الصالحون إن في هذا لبلاغا لقوم عابدين। ऐं ज़बूर में असां नसीहत खां पोइ इहो लिखी चुका आहियूं त ज़मीन जा वारिस असांजा नेक बाना बणबा। इन में हिकिड़ी वॾी ख़बर आहे इबादत कंदड़ माण्हुनि लाइ। وما أرسلناك إلا رحمة للعالمين। ऐं नबी असां त तोखे दुनिया वारनि लाइ रहमत बणाए मोकिलियो आहे। قل إنما يوحى إلي أنما إلهكم إله واحد
فهل أنتم مسلمون चवीन त मूं वटि जेका वही अचे थी उहा इहा आहे त बस तव्हांजो महबूद फ़क़ति हिकिड़ो आहे, पोइ छा तव्हां फर्माबरदार थींदो? فإن تولوا فقل آذنتكم على سواء وإن أدري أقريب أم بعيد ما توعدون जेकर फिरनि त चई छॾीनि त मां तव्हांखे हिकु जोड़ो ख़बरदार कयो आहे, बाक़ी इहो मां नथो ॼाणा त जंहिं शइ जो तव्हां सां वाइदो कयो वञे थो सा वेझो आहे या परे। إنه يعلم الجهر من القول ويعلم ما تكتمون अल्लाह त इहे ॻाल्हियूं बि ॼाणे थो जेके ॾाढियां कजनि थियूं ऐं उहे बि जेके तव्हां लिकाए करियो था। وإن أدري لعله فتنة لكم ومتاع إلى حين मां त सम्झां थो त शायदि इहा तव्हां लाइ का आज़माइश आहे ऐं तव्हांखे हिकु ख़ासि वक़्त ताईं मज़ा माणण जो मौक़ो ॾिनो पियो वञे। قال رب احكم بالحق وربنا الرحمن المستعان على ما تصفون रसूल चयो त ऐं मुंहिंजा रब हक़ सां फ़ैसिलो करे छॾ ऐं असांजो रब रहमान ई असांजी वाहुर ऐं वसीलो आहे इन्हनि ॻाल्हियुनि जे मुक़ाबले में जेकी तव्हां ठाहियो था।